हाँ तो भैया लोग अपना यूपी बिहार में नौकरी के बड़ा कड़गी चलता। मने समझ जाई कि भगवान से भेंट कोई आसान बा, बाकी सरकारी नौकरी मिलल बड़ा मुश्किल बा। और बेरोजगारी के मार से लड़का सब लाचार भइल बाड़े आ मोदी जी से गुहार करता रहे कि मोदी जी पुकार लो ई कौन के एक बार सुन लीजिए, तो एक नौकरी चाहिए छोकरी के लिए। हाँ तो भैया लोग वैसे तो बहुत सारा टेंशन बा, बाकी सबसे बड़का टेंशन तो बियाह के बा। मने बुझ जाई ये भैया कि जब बोले सरकारी नौकरी नइखे मिलत तब बोले बियाह के कोनो आशा नइखे। यही से पूरा लड़का मोदी जी से गुहार करता रहे कि सरकारी नौकरी के जल्दी से जुगाड़ करवा दी, तबे हमनी के माथे मौत चढ़ी। आई आगे सुनी कि लड़का का कहता रहे कि पढ़ लिख के भैया नौकरियों ना भेटाइल हो, खेत बेच के सारा फीस भराइल हो। हाँ तो ये भैया लोग BA MA कह के पढ़ाई करनी जा, बाकी नौकरी ना भेटाई। और ई का बताई, सरवा 4 काठा खेत रहे, बांधे ध के आ स्कूल के आ कोचिंग के फीस भराई। कि पढ़ लिख के भैया नौकरियों ना भेटाइल हो, खेत बेच के सारा फीस भराइल हो। कि टेंशन घटे न केतन पौआ पिए, तो बस एक नौकरी चाहिए छोकरी के लिए। तो ये भैया लोग नौकरी के टेंशन में पौआ के उठावना हो गइल बा। मने समझ जाई कि बिहान होते तबो एक पैक आ साँझ होते तबो एक पैक, तबो सारवा टेंशन कम नइखे होत। और माने लड़का लोग बुझ जाए कि बड़ा मजबूर हो गइल बाड़े। हेतना पढ़ाई लिखैला के का फायदा जब नौकरी नइखे भेटात। अब हाथ जोड़ के नीतीश चाचा आ मोदी चाचा से यह विनती बा कि नौकरी के इंतजाम करी, ना तो हमनी के जिंदगी तो बेकारे बा। मने समझ जाई कि जबले नौकरी ना मिली तबले हमनी के कोनो छोकरी ना मिली।